अदा जन सां नंढड़ा पंहिंजूं ज़िंदगी जूं घड़ियूं गुज़रियूं, रांदियूं उन्हनि सां खेॾियासीं, ॾिकी ॾकर सां रांदि खेॾियासीं, वंज वटी रांदि खेॾियासीं, भॼण जूं रांदियूं खेॾियासीं, ऐं उन सां गॾु पढ़ियासीं, होटलुनि ते चांहियूं गॾु पीतियूंसीं, गॾिजी सफ़र कयासीं, गॾिजी मानी खाधीसीं। अॼु ॾिसो त उहे माण्हू तव्हां सां केतिरा गॾु आहिनि ऐं केतिरा हिन दुनिया मां रहलत करे उन जाइ ॾे हलिया विया आहिनि जितां वरी कॾहिं वापसि न वरंदा। हीअ ज़िंदगी हिकिड़ो खेल आहे। अॼु तव्हां ई असां ज़िंदा आहियूं, सुभाणे हिन दुनिया में कोन हूंदासीं। उन जे करे अचो त वचन करियूं त को बि केरु कंहिंसां ज़ुल्म न कंदो ऐं ज़ुल्म करण वारा जेके हूंदा उहे फ़ना थी वेंदा। पाण अहिड़ो किरदारु अदा करियूं जो हीअ दुनिया जॾहिं छॾियूं त हज़ारे लखे माण्हू जूं अखियूं अश्कबार थियनि ऐं जॾहिं ज़िंदगी में हुजूं त हज़ारे माण्हू असांजी तव्हां सां मिलण जे लाइ मुंतज़िर हुजनि। असुल इहा ज़िंदगी आहे, उन में ई अलाह तबारक व तआला राज़ी आहे। सभई अचो त ख़ुदा खे राज़ी करियूं, हिते जे मज़लूम ऐं ग़रीब माण्हुनि जो सहारो बणिजूं, जंहिंजूं दुआऊं तव्हां जी असांजी ज़िंदगियुनि में कुझु बहितरी आणे सघनि थियूं। महिरबानी सर।